तो सुभद्रा योजना को नहीं आउ एक नुआ रिजेक्ट लिस्ट आसी सारानी। तो देखो से रिजेक्ट लिस्ट कोठी उपलब्ध अच्छी मुझे जड़े हिताधिकारी पूरा पूरी चेक करके लाइव प्रूफ आपको देखईदेवी। तो देखो आपणकर जो ढेर सारा कमेंट थिला जे भाई आम गोटे किस्ती पाइचु आउ दुईटी किस्ती पाइना एवं बहुत हिताधिकारी माँ भौणी मैंने भी थे दुईटी किस्ती पाइकी 3 नंबर किस्ती से जहाँकि वंचित थे। तो आज्ञा देखु एबे सुभद्रा पोर्टाल रे तार रिजेक्ट लिस्ट आसी सारी से आपण मानकर प्रोफाइल रे अच्छी जो मैंने एपर्यंत सुभद्रार सहायता राशि पाई ना तार कारण कौन सरकार तरफ नुआ अपडेट रे लॉन्च हो सारी। तो आसतु आम एबे से लिस्ट को चेक करवा एवं आपण माने निजे जानि परिबे जे आपण मानकर केउ कारणरू आपण माने सुभद्रा योजनारू वंचित रहउचंती। तो देखंतु मु एठी पाखापाखि आपण मानकु दुई जण हिताधिकारीकर स्टेटस स्क्रीनशॉट रखिछि देखै देउछि एवं आउ जण हिताधिकारीकर स्टेटस भी मु आपण मानकु स्क्रीन आगर आनिकी लाइव प्रूफ करके देखै देबी। तो आज्ञा देखंतु एठी जणे हिताधिकारीकर स्टेटस मु आपण मानकु एठी पूरा पूरी स्क्रीन आगर मोर देखै देउछि। तो एठी देखंतु जणे हिताधिकारी भौणी से गोटे किस्ती पाइचंती एवं सेकेंड किस्ती भी पाइचंती। तो देखंतु थर्ड किस्ती रे तांकर कोन एठी लिखा जायछि ना आज्ञा तांकर जाके मंथली 1500 टंका जो स्कॉलरशिप टाइप रो आपण माने जानिथिबे जे गोटे गाइडलाइन थिला जे हिताधिकारी भौणी स्कॉलरशिप हो कि जे कौनसी सरकारी संस्थार जदि मासकु 1500 टंका से माने पाती तो तांको सुभद्रा योजना वंचित करा जिवो। तो देखंतु एई भौणी जनक प्रथम किस्ती पाइचंती एवं सेकंड किस्ती भी पाइचंती। देखंतु थर्ड किस्ती तांको आसी नाही एवं काई आसी नाही तांकर कारण देखंतु एठी लिखा जायछि खारज कारण गुडिक। तो देखंतु तळे लिखा जायछि तांकर कारण। तो देखंतु आउ जणे हिताधिकारीकर स्टेटस भी मु देखै दोछि। तो एठी भी देखंतु से हिताधिकारी जनक गोटे किस्ती पाइचंती एवं सेकंड किस्ती थर्ड किस्ती पाई नांती तांकर भी मध्य देखंतु एठी कोन लिखा जायछि खारज कारण गुडिक ना देखंतु तांकर जेमिति कि वर्षक आय 2,50,000 टंकारु अधिक। तो देखंतु तांकर भी मध्य शो करि जाउछि। तो सेहि भली आसंतु मु एठी आपण मानकु जणे भौणीकर लाइव प्रूफ करके आपण मानकु स्क्रीन माध्यम रे देखै देबी। तो आपण माने भी जानि परिबे आपण माने जदि सुभद्रा योजना रो वंचित अछंती तो केउ कारणरू आपण माने वंचित अछंती। तो दर्शक बंधु जदि आपण मानकु हमर ए भिडियोटी भलो लागे तो निश्चित भाव में चैनल को सब्सक्राइब करिवे। सब्सक्राइब करने को जमा भी भूलिबेनी एवं गला बेले भिडियोटी को गोटे लाइक करके जिवे। दर्शक बंधु आपणक फोन रे गोटे ब्राउजर को आपण माने ओपन करके आपण माने सुभद्रा योजना सर्च करके सुभद्रा योजनार पोर्टाल को आपण माने विजिट करंतु। तो आज्ञा देखंतु ये हूँ सुभद्रा योजनार ऑफिशियल वेबसाइट। तो आपण माने एठी कौन करिवे ना एठी देखंतु पूरा पूरी कोण रे अछि आवेदनर स्थिति। तो एबे आवेदनर स्थिति ऊपर आपण माने क्लिक करंतु जदि आपण माने जानिबा को चाहुचंती जे आपण मानकर कोन पई आसिलानी सुभद्रा टंका। तो देखंतु मु एठी आवेदनर स्थिति ऊपर क्लिक करूची। आवेदनर स्थिति ऊपर क्लिक करिया परे एठी देखंतु आपण मानकर ऑप्शन जाय कि शो करि जाउची। एठी आपण मानकर आधार कार्ड रो 12 डिजिट नंबर आपण माने सबमिट करिवे एवं एई जगह रे टिक करिकि एठी आपण माने लॉगिन ऊपर क्लिक करिवे जहा फल कि आपणकर मोबाइल नंबर को गोटे ओटीपी जीवो। आपण माने ओटीपी को जेतेबेले सबमिट कर देबे ओटीपी को सबमिट कला पर आपण माने आपण मानकर स्टेटस को जाई परिबे। तो देखंतु मु एठी आधार कार्ड रो नंबर दे दोची एवं ओटीपी को सबमिट करिकि मु एबे लॉगिन होइकि आमर जो भौणीकर स्टेटस जहाँकि मुझे आपण मानक लाइव प्रूफ करके देखा चाहूँगी तो तांकर स्टेटस को मुझे विजिट करुच्ची। तो आपण मैंने भी जदि आपण मानकर चेक करिवार अच्छी जे कहीं आपण मैंने टंका पाई ना तो आपण मैंने भी सेम प्रोसेस आपण मानकर आधार कार्ड नंबर ये जगह सबमिट करंतु एवं एटी राइट क्लिक करके एटी लॉगिन ऊपर क्लिक करंतु। तो ये आज्ञा देखंतु मु से भौणीकर स्टेटस आपण को स्क्रीन आगे देखई देछि। तो ये देखंतु आम एबे तळकु पळै आसीबा एटी देखंतु कर जहाँकि श्रेणी एनएफएसए एवं तांकर इक्यूआईसी स्थिति मध्य कंप्लीट अछि एवं तांकर प्रकार बायोमेट्रिक मध्य अछि स्थिति देखंतु जहाँकि एटी अप्रूव शो करुच्ची प्रथम किस्ती। तो आज्ञा देखंतु एटी प्रथम थर अप्रूव होईची जहाँकि से भौणी जनक प्रथम किस्ती टंका पाइचंती एवं एटी देखंतु सेकेंड किस्ती रे तांको रिजेक्ट करा जायची एवं थर्ड किस्ती रे भी तांको रिजेक्ट करा जायची। तो रिजेक्टर कारण कौन भी एटी देखंतु दर्शा जायची जहाँकि से भौणीकर इनकम 2,50,000 टंकारु अधिक। तो आपण माने जानिथिबे जेतेबेले सुभद्रा योजना रे आपण माने अप्लाई करिथिले तो सेतेबेले तार गाइडलाइन थिला कोन ना आपण मानकर जेमिति कि वार्षिक आय 2,50,000 टंकारु कम। तो एई भौणीकर वार्षिक आय 2,50,000 टंकारु कम थिला जेतेबेले गोटिए किस्ती पाइथिले। तो तापर देखंतु तांकर वार्षिक आय
2,50,000 ଟଙ୍କାରୁ ଅଧିକ ହେବାରୁ ତ ତାଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ସେକେଣ୍ଡ କିସ୍ତିରେ ରିଜେକ୍ଟ କରାଯାଇଛି ଏବଂ ଥାର୍ଡ଼ କିସ୍ତିରେ ବି ରିଜେକ୍ଟ କରାଯାଇଛି। ତ ଏଇଠି ଆସନ୍ତୁ ଆମେ ଏବେ ଦେଖିନେବା। ତ ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ କିସ୍ତିର ଷ୍ଟାଟସ୍ ଏଠି ଯାହାକି ଅଛି, ତ ଗୋଟିଏ କିସ୍ତି ତାଙ୍କର ସକ୍ସେସଫୁଲ୍ ଅଛି। ତ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ବ୍ୟାଙ୍କର ଖାତା ନମ୍ବର, ତ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ସେକେଣ୍ଡ କିସ୍ତି କି 3 ନମ୍ବର କିସ୍ତି ଏଠି ତାଙ୍କର କିଛି ବି ଆଜ୍ଞା ଶୋ କରୁନାହିଁ। କାହିଁକି ନା ଏଠି ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁରାପୁରି ରିଜିନ୍ ଦେଇଦେଇଛି ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ, ଯାହାକି ସମସ୍ତଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ରେ ଆଜ୍ଞା ଏବେ ଏମିତି ଶୋ କରୁଛି। ତ ଆପଣମାନେ ଯେଉଁ ଢେର ସାରା କମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି ବହୁତ ମାଆ ମାନେ ଭଉଣୀମାନେ ଯେ ଭାଇ ଆମର ଗୋଟିଏ କିସ୍ତି ଆସିଛି ଏବଂ ସେକେଣ୍ଡ କିସ୍ତି ଆସିନି। ବହୁତ ମାଆ ମାନେ ଭଉଣୀମାନେ ବି କମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି ଯେ ଭାଇ ଆମର ସେକେଣ୍ଡ କିସ୍ତି ଆସିଛି, ଫାଷ୍ଟ କିସ୍ତି ଆସିଛି କିନ୍ତୁ ଆମର ଥାର୍ଡ଼ କିସ୍ତି ଆସିନି। ତ ଏଇଭଳି ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ଟି ଚେକ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ତ ଯେମିତି ଏବେ ମୁଁ ଜଣେ ଭଉଣୀଙ୍କର ଦେଖେଇଲି ସ୍କଲାରସିପ୍ ତାଙ୍କର 1,500 ଟଙ୍କା ପାଉଥିବାରୁ ତାଙ୍କୁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ବାଦ୍ କରାଇ ଦିଆଯାଇଛି। ତ ସେଇଭଳି ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଭଉଣୀଙ୍କର ବି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇଦେଲି। ତ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଜଣେ ଭଉଣୀଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ ବି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍କ୍ରିନ୍ ଆଗରେ ଦେଖେଇ ଦେଇଛି। ତ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସେ ସେକେଣ୍ଡ କିସ୍ତି ପାଇଛନ୍ତି, ଫାଷ୍ଟ କିସ୍ତି ବି ପାଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଥାର୍ଡ଼ କିସ୍ତିରେ ତାଙ୍କୁ ରିଜେକ୍ଟ କରାଯାଇଛି। ତ ତାର ବି ଦେଖନ୍ତୁ ରିଜନ୍ ଏଠି ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଆସିଯାଇଛି ଯେ ଲେଖାଯାଇଛି ଆଜ୍ଞା ସ୍କଲାରସିପ୍ ବାବଦ ସେ 1,500 ଟଙ୍କା ପାଉଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ସେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ବାଦ୍ ପଡ଼ିଛନ୍ତି। ଏଠି ବି ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଶୋ କରିଯାଉଛି ଗୋଟିଏ କିସ୍ତି ସକ୍ସେସ୍ ଏବଂ 2ଟି କିସ୍ତି ସକ୍ସେସ୍, 3 ନମ୍ବର କିସ୍ତି କି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ରିଜେକ୍ଟ ଶୋ କରୁଛି ଏବଂ ରିଜେକ୍ଟର ରିଜନ୍ ବି ମଧ୍ୟ ଏଠି ଶୋ କରିଯାଉଛି। ତ ଏଠି ବି ଦେଖନ୍ତୁ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଇଛି ଆପଣମାନଙ୍କର ଖାରଜ କାରଣ ଗୁଡ଼ିକ। ତ କାରଣ ଗୁଡ଼ିକ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ପୁରାପୁରି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଲେଖାଯାଇଛି। ତ ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ କିସ୍ତି ତାଙ୍କର ଆଇଛି, ଗୋଟିଏ ଥର ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆପ୍ରୁଭ୍ ଲେଖାଯାଇଛି, ତ ତାପରେ ସ୍ଥିତିରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ରିଜେକ୍ଟ ଏବଂ ଏଠି ବି ରିଜେକ୍ଟ ଶୋ କରୁଛି। ସେଇଭଳି ଆଜ୍ଞା ଆପଣମାନଙ୍କର ଏମିତି ଚେକ୍ କରିପାରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଭଉଣୀମାନେ ଏବେ ସ୍କଲାରସିପ୍ ପାଉନାହାନ୍ତି, ଯାହାକି ତାଙ୍କର ଆଉ ସ୍କଲାରସିପ୍ ନାହିଁ କିନ୍ତୁ ସେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ବଞ୍ଚିତ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ଚାହିଁଲେ ଆଜ୍ଞା ସୁଭଦ୍ରା ପୋର୍ଟାଲରେ ଯାଇକି ଅଭିଯୋଗ ଦେଇପାରିବେ। କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ କ୍ରାଇଟେରିଆରୁ ବାଦ୍ ପଡ଼ୁଛନ୍ତି, ଯେମିତିକି 4 ଚକିଆ ଯାନ ଅଛି ଏବଂ 2,50,000 ଟଙ୍କାରୁ ତାଙ୍କର ଇନକମ୍ ଅଧିକ ଅଛି ଏବଂ ଯେଉଁ ଭଉଣୀମାନେ ବି ଆମର ସ୍କଲାରସିପ୍ ପାଉଛନ୍ତି, ସରକାରଙ୍କର ଯେକୌଣସି ସୁବିଧାରୁ ସେ ଲାଭ ପାଉଛନ୍ତି, ତ ସେଇ ଭଉଣୀମାନେ ମାଆ ମାନେ ଆମର ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ଯାହାକି ବାଦ୍ ହେବେ। ତ ପ୍ରଥମତଃ ଗୋଟିଏ କିସ୍ତି ସରକାର ପ୍ରାୟ ଲୋକଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ, ତ ତାପରେ ଯେତେବେଳେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ପୋର୍ଟାଲରେ କଡ଼ାକଡ଼ି ଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ହେଲା, ତ ସମସ୍ତଙ୍କର ଯାହାକି ଭେରିଫିକେସନ୍ ବି ହେଇଛି। ଭେରିଫିକେସନ୍ ହେଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଏବେ ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ରେ ସବୁ ଶୋ କରିଯାଉଛି। ତ ତାଙ୍କର ରିଜନ୍ ବି ମଧ୍ୟ ଦେଇଦେଇଛି। ସବୁ ଭଉଣୀ ମାଆ ମାନେ ଆମର କେମିତି କେଉଁ କାରଣ ପାଇଁ ରିଜେକ୍ଟ ହେଉଛନ୍ତି, ତ ଏଠୁରୁ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଯେତିକି ମାଆ ମାନେ ଭଉଣୀମାନେ ଯେଉଁ ଢେର ସାରା କମେଣ୍ଟ କରିଥିଲେ, ତ ତୁରନ୍ତ ଯାଇକି ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ଟି ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମୁଁ ଏଠି ଜଣେ ହିତାଧିକାରୀ ଭଉଣୀଙ୍କର ଆପଣମାନଙ୍କୁ ଲାଇଭ୍ ପ୍ରୁଫ୍ କରିକି ଦେଖେଇଦେଲି ଯେ ଯଦି ଆପଣମାନେ ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି ତାର କାରଣ କ'ଣ, ଆପଣଙ୍କ ସୁଭଦ୍ରା ଷ୍ଟାଟସ୍ରେ ସେ ଶୋ କରିଯିବ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଆମର ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କର ମତାମତ ଦେବେ ଏବଂ ଯଦି ଆପଣମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ପ୍ରଥମ କରି ଭିଜିଟ୍ କରୁଛନ୍ତି, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। କାହିଁକି ନା ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣମାନେ ସୁଭଦ୍ରା ରିଲେଟେଡ୍ ଯାହା ବି କିଛି ଅପଡେଟ୍ ଆସିବ ତ ଆପଣମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆମ ଚ୍ୟାନେଲରୁ ପାଇପାରିବେ। ତ ଏବେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।